रो तेरा कोई कहा था भाई, आवेगी। हाँ, फिर और फिर उस्ताद के बोले? आवेगी सा सेहरा बांध के ल्या है। अर ना काची कुंवारी ने ले जा रहा। दो भी किमे चीज हुआ है। और छोरा भी रिश्तेदारी में तो है मेरा, उसकी 100 बार नू समझणी थी। मैं तो बुआ का छोरा का घर उजाड़ेगा, अच्छी बात कोनी आ। अरे जब मेरे नहीं रही, वो अगला के के रहो दीजिए। ये अगला के भी कोनी रंदी इन बना रहे तो। जो 3.5 साल मेरा तो रकाट की मेरी नहीं हुई, अगले की कोई हो जाएगी वा। साढ़े दारू दूरू पियो आप, मारा कर दे उसका। रो तेरा कोई कहा था भाई, आवेगी। हाँ, फिर और फिर उस्ताद के बोले? आवेगी सा सेहरा बांध के ल्या है। अर ना काची कुंवारी ने ले जा रहा। दो राम राम सारे ने, मैं हूँ थारी गेला प्रीति कोथर। फिलहाल भी मैं राखी गांव में मौजूद हूँ और मेरी गेला आपने यो व्यक्ति है जो नजर आ रहा है, यो भी अपनी जिंदगी ते इतना परेशान हो लिया, कल यो मरण ने भी जावा था, मुश्किल है बचा है, इतना परेशान हो लिया, इसका घर उजड़ गया भाई। कुकर उजड़्या है, के कारण है, मरण पे क्यों उतर रहा है यो भाई? इसकी जिंदगी इतनी तबाह हो ली है, इसकी जिंदगी में कुछ नहीं बचा। बातचीत करांगे, मामला के कुछ है, क्यां तै यो अपनी जिंदगी जो खोण ने तुल रहा है। राम राम जी। राम राम जी। नाम के जी? जसमत है जी। के मामला है जी? हाँ। हूँ, जसमत है जी। पहले तो नू बता दो, आप मीडिया के सामने आए हो, अपनी मर्जी तो आए हो? अपनी मर्जी तो आए। कोई दबाव तो नहीं? ना, ना, कोई दबाव नहीं जी, किसी का दबाव भी कोनी। ठीक है, तो के कुछ मामला हो गया आपके गेले, क्यों मरण पे उतर रहे हो आप? कुकर कर उजड़ मरण पे तो जी, 2022 में लव मैरिज करी थी मैंने, छठा महीने की 18 तारीख ने। हाँ। तो मेरे किसके गेला करी थी? परमजीत है जी, कुराड़ की। अच्छा। हाँ। समुंदर उसका बाप का नाम है। अच्छा। हाँ, ऊँ डुड्डा भी कहते हैं। अच्छा, अच्छा। हाँ, शेखी उसका भाई का नाम है, अभिषेक भी कहते हैं। हाँ, हाँ। तो मैंने शादी करी थी जी, 3 साल सही चली, शादी में कोई दिक्कत नहीं आई। हाँ। एक मेरा गुड़िया हो गई थी जी, वा 3 महीने की सूती जाती एक्सपायर हो गई थी जी। अच्छा। हाँ, फिर मेरा दूसरी छोरी हुई जी। 10 महीने की हो रही जी, 9-10 महीने की, वो गल्ला लेके जा रही है। अच्छा। क्यां तै गई, के कुछ मामला, कुकर क्यां तै, दारू दूरू पियो आप, मारा कर दे उसका? ना तो कदे मारे, दारू मेरा सारी जिंदगी का वो करा लियो जी, जो खून टेस्ट जो भी होंदा नहीं, ले डॉक्टरी करवा लियो मेरी। बस जी जिंदगी में मैंने दारू पियो। अच्छा। और इससे बड़ा तो मैं प्रूफ भी के दे सकूं, देखो जी। हाँ, हुक्का मैं खरा पीऊं जी। कदे आपने बीड़ी तक नहीं पी। तो फिर ये आपकी पत्नी कड़े है? ये पहले तो थी कुराड़। कुराड़ उसका घरा? उसका घरा। पीर में? हाँ, बलकन या बात नू बिगड़े जी। कद गई पीर में वो? पीर में जी दूसरा महीने की 6 तारीख ने गई। अच्छा, क्यां तै गई? के लड़ाई लड़ोई हुई थी किमे? लड़ाई लड़ोई कुछ कोनी जी, मन्ने नू कोनी बेरा था भाई, या इतना हो करी, पहले अगर फेट का आई। अच्छा। या नू बोली, मेरी माँ का फोन आ, मैं फेट आऊँ। मैं फेट आया, मैं क्यों टाऊँ? हाँ। घर छोड़ के आ रही है या फेट आई। या 15 दिन में मसा बुलाई थी मैंने, नू बड़ो बुलाया करो। अच्छा। हाँ, फिर या आएगी। बातचीत करके वे नू बोली, 10 दिन और रह जाऊँ, 20 दिन और रह जाऊँ, मैं तो नू आके तेरा ढूंढ संभाल दे। मैं तो लव मैरिज करी थी आपने? लव मैरिज करी थी। अच्छा, परिवार संतुष्ट था? ना, कोई संतुष्ट। बजा के ले आए थे? हाँ, बजा के ले आए थे। अच्छा, अरे ये विवाह हाँ जी? ईब कड़ा है वा? ईब कुराड़ है जी। कुराड़ है? ना, ईब तो ब्याह दी। ब्याह दी, किसने ब्याह दी? वो अगल्या ना ब्याह, अगली जा रही है बड़बेड़ा। बड़बेड़ा? बड़बेड़ा। के दूसरा ब्याह करवा लिया? दूसरा ब्याह करा लिया जी। आपके गैल तलाक हो गया उसका? ना, कोई तलाक नहीं हुआ जी। अच्छा। फिर वो शादी मान्य तो कोनी उसकी? मैंने तो कोनी भी, अगले ने तो करे ली। हैं? हाँ, अगले ने तो नू है भाई, मान्य है। आपके गैल भी लव मैरिज करी थी, दूसरे गैल कर ली? दूसरा गैल, इब अपन के बेरा भी जी कुकर रह रहे हैं, कुकर नहीं। लव मैरिज तो दूसरा गैल के होती जी। हाँ। लिविंग में रहंदे हूँ, चाहूँ रहंदे हूँ। हाँ। नू भी कहो थे, वो के मेरा फंक्शन भी था। हाँ, फंक्शन है जी, ये आज शाम का है। के फंक्शन है? रिसेप्शन है? मन्ने इतना तो बेरा कोनी जी, बड़बेड़ा में होंदी प्रोग्राम कर रखे ब्याह आला। अच्छा। हाँ, मैं पढ़े लिखे हूँ कोनी, देखो जी। अब तो सीधे काम करनी है, रोटी खानी है। तो फिर ये मामला के कुछ छिड़ रहा, आप कुकर के, मतलब, ल्याणा चाहो, कुकर के वो मैं तो इब भी ल्याणा चाहूँ जी। हाँ जी, ये मेरी छोरी भी जी कुराड़ है। छोरी आपको 10 महीने की? 10 महीने छोरी। छोरी कड़ा है? छोरी कुराड़ है जी। अच्छा। मैं थाना छोरी उसकी माँ धोरै कोन्या? ना जी। मैं फिर थाना कड़ा है छोरी? छोरी तो कुराड़ है जी, अर वा बड़बेड़े बैठी है। अच्छा। दूसरा गला। नू कुकर? भाई, पगला जा रहा है अभी, लेके जा रहा है उसकी। अरे, जब मेरे नहीं रही, वो अगला के के रहो दीजिए। ये अगला के भी कोनी रंदी, इन बना रहे तो। जो 3.5 साल मेरा तो रकाट की मेरी नहीं हुई, अगले की कोई हो जाएगी वा। 3.5 साल में नहीं हुई, 3.5 साल पाछे, 2 साल पाछे उड़े तो भेज की फिर के करेगा? आज तो मैं आपका सहारा ल्यूं, तड़का वो भी लेगा, बराबर का कोनी होगा। हाँ, बेइज्जती इज्जत भी किमे चीज हुआ है। और छोरा भी रिश्तेदारी में तो है मेरा, उसकी 100 बार नू समझणी थी, मैं तो बुआ का छोरा का घर उजाड़ेगा, अच्छी बात कोनी आ। मेरा मामा का साला का छोरा का जा रही वा। पहले भी आप मीडिया में आए थे शायद। हाँ, मैं आया था जी मीडिया में जी। हाँ। जद वा आ गई थी आपकी पत्नी घरां? ना, घरां कोनी आई थी जी। और? ना। फिर जद आप, मैंने भी आपके पास में फोन करया था। फोन करया था जी। हाँ। मैं जद आप तै न्यू भी कहा था जी, देखो थोड़ा टाइम चाहिए मन्नै, मैं करवांदा नहीं। हाँ। ले लिया वीडियो। हाँ, हाँ, हाँ। तो मेरा मामा छोरा फोन आ गया था, बोले वीडियो वाडियो ना करा भाई, मैं कहा कराई है, मन्नै तो मेरी ले ले बात बताई है भाई, न्यू न्यू बात है, वा न्यू कहते दारू दूरू पीवै है। बकड़ियां प्रूफ कर दो, गंडासे गंडूसे ल्याणा के कहवै थे, वो प्रूफ कराए थे मैं तो सारे, बकड़ियां प्रूफ दे दो। मैं बोल्या भाई, होली जाली तो बोर्ड का वीडियो ना बना, ये अपणा घरां आ जाएगी और तू ठीक ठाक रहो। मैं ठीक है भाई। हाँ। इब अपणा तलै तलै बेरा लग गया, 3-4 दिन हो गए। मेरा मामा का छोरा नै अर मेरा मामा ले ले एक घर नै। मेरी भाभी है मंजूसती, मेरा मामा छोरा की बहू है वा, ओड़ै बड़बेड़े भेज रखी है। अच्छा। मतलब आपका मामा का छोरा नै, आपका भाई नै आपका घर उजाड़ दिया? उसे तै उजाड़्या है। पहले तो बसाया भी उसे तै था। अच्छा। हाँ, गल्ला एड़ा लेणी है अभी वो। हाँ। क्यों थी बेरा उसकी साली थी, सारी बातां बेरा। अच्छा, उसकी साली है? उसकी साली थी जी। हाँ। पहले तो एड़ा करवाणी आओ, अरे वो एड़ा तो दबवाणी आओ। अच्छा। के कुछ मतलब पीसे पासे का मैटर था या फिर कुछ और था? कुकर जी पीसे का? मतलब पीसे पासे मांगे थे या फिर? ना, वो रिश्ता का कहते जी। न्यू बोले रिश्ता करा दे, मन्नै फिर भी न्यू कह दिया था, भाई मन्नै 6 महीने टाइम दे दो। किसका रिश्ता करवा दे? उसका भाई का। किसका भाई का? या जो मेरा है रजनी परमजीत। अच्छा। इसका भाई का मतलब रिश्ता। आपकी बहू का भाई, आपका साला का रिश्ता? हाँ, अपणा, मेरा साला का रिश्ता। हाँ। मन्नै 6 महीने टाइम दे दो, मैं मीडिया का शामिल लग रहा हूँ कहना। अच्छा। चाहे मेरे पे लिखित रूप में ले लियो, मैं करवा दूंगा। और देखो, जे सही होंदे तो रिश्ते की लड़ाई करनी भी नहीं थी, वो मेरे गैल अपनी मर्जी तै रही थी। कोई न्यू लिखित रूप में न्यू ले रही थी, भाई मेरा भाई का ब्याह कराइए। हाँ, फिर देखो, भी मेरी बात सुनो, लव मैरिज करी आपने, भजा के लेकर आए थे आप। हाँ जी, हाँ। लेकिन उसके बाद में भी आपके ससुराल आए, आपने न्यू कहा कि मेरे, मतलब, म्हारे छोरा का रिश्ता करवा दे। हाँ। आना जाना कर लिया था, हैं? आना जाना भाई दो बार आई गई थी जी, मैं कोनी गया था। अच्छा। फोन पे बातचीत हो जा रही थी, हाँ। उसका भाई गैल भी, उसका गैल भी। हाँ। और न्यू मैं कदे गया भी कोनी। वो अब जा रही थी बिल्कुल नरवाणा, उसकी माँ छोड़ गई थी किलियात। किलियात तो नरवाणा की थी, नरवाणा तै मैं ले आया था। तो ईब आपने जो दोबारा, जड़े उसने ब्याह करवाया, जड़े जिसके साथ में रह रही, उसके पास में फोन नहीं करया, कोशिश नहीं करी बात? फोन करया जी। फिर? फोन तो इब जुकर मन्नै परसों चौथा बेरा लग गया जी, वो उड़ता झैली। वो गई बड़बेड़ा। तो मेरे वहाँ रिश्तेदार तो वहाँ मामा का साला के छोरे हैं, तो मैं समय पहले उन्हें दूर अपना दुखड़ा रोऊंगा। भाई, मैं कहा, "थारा गाम में बड़बेड़ा न्यू न्यू बात हो रही है।" न्यू बोले, "बहुत गलत बात हुई, भाई, माड़ी बात हुई।" न्यू बोले, "किस कह रही?" मैं, "भाई, तामे बेरा काढो, भाई, इब्बे किसो का ब्याह था के एक के दो दिन पहला।" न्यू बोले, "भाई, काढांगे।" फिर भी न्यू नहीं बताया, भाई, मामे ही ले रहे हैं। अच्छा। गुमराह करे रख्या 2 दिन तो। हाँ। फिर औरां ने बताया मेरे तै, भाई, न्यू न्यू जा रही है। फिर फोन करया मन्नै। हाँ भाई, मैं कहा, "थारे आ रही हो, तू रोक लो, खा जा।" उन्होंने बोल्या कर, मुंडे कथल तो भराने वाले। अच्छा, कौन बोल्या ये बात? वो जुनसा ले जीरा। आ रही हो तो पर तेरा के खा जा। अच्छा। मैं खा जा तो तेरे भी होएगी, जब मेरा तो जा रही है, तेरे रुक जाएगी। हाँ। तेरे भी कोनी रुकदी। हैं? अरे कि मैं ये बात होने बैठी की। उदी तो नया खसम पै गया, अच्छा, नया बोले, बोला, "तेरे के खा जाए।" हाँ, वो बोलो, "तेरा कोई खा जा भाई, आवागी।" हाँ, फिर और फिर उस्ताद के बोले? आवेगी सा सेरा बांध के लिया है। अर ना काची कुंवारी ने ले जा रहा। दो बड़का ही माँ हवा। अरे, गल्ला अड़ा कोर्ट में कहाँ खम झोला को नहीं टैंक आ करेगा। अड़े भी जाना पड़ेगा जी, ईसा नू लेके भी क्या को गुटगुटिया खेल है यो। मट्टी का रे बना के ले जा रहे। ले गया वो तो उड़ा के फिर। उड़ा के ले गया फिर के पूर पड़ेगी? पूर को नहीं पड़ती, वो 3 साल में अड़े नहीं हुई। चाहे तो पहला घरक्यां की होना था। घरक्यां की नहीं होनी थी, एक गलती होगी थी, फिर उसकी सुधारो। सारी उम्र में एक बार मसा सुधरेगी बा। गांव में, गुआंढ में रहना तो। तीसरी और कर ली, जुन सी तीसरा का जा ली नहीं, वा को नहीं रवे, वो तो नुए जाओगे फिर। अच्छा। हाँ, नु, या बात पक्की है, चले गवा लियो। अच्छा, जब आपके गेले रहा करती, जब भी मतलब किसी गेले देखी आपने? ना, या झूठियां नहीं बरदे, आप देखी है। हाँ, लेकिन मेरा मामा छोरा की रह पूरी है मैं। अच्छा। हाँ। क्यों, फोन पे बात भी हो जाती, आप इन्ना नेटा कर दे। क्या पहला आपका मामा का छोरा गेल चक्कर चाल्या करता उसका? ना, चक्कर नहीं, चक्कर साली थी। उदी मारा बेरा लग गया था। फिर सारी बातां का उदी बेरा था, करवानी आओ था मैं। जो सारा सौदा ले ले, उसती सारा बेरा था। अच्छा। हाँ। तो उस बेटी का क्या कसूर है, 10 महीने की? या ही तो मैं कहूँ हूँ। ये मेरा गुड़िया जी 10 महीने की, वा उड़े बिग्गी। हाँ। वो थाना में मैं छोरी ने मांगण लग गया, नाट गी। क्या बोली? नु बोली, "छोरी बिना तो मैं मर जाऊंगी।" अच्छा। हाँ, मैं ठीक है। अरे, वो छोरी छोड़ रखे। ई वो छोरी 10 दिन हो गए, वा तो उड़ा नया आदमी तो रहे भी, नया खसम बना रखे, उस तो रहे, मेरी छोरी उड़ा, उसकी नानी तो रहे। मैं एड़ा हूँ। जे कोई वा छोरी आ तो उड़ा है, तड़का गाबरू भी होगी जी। हाँ, ब्याणी थ्याणी भी। बिल्कुल, बिल्कुल। वो तो समाज नु भी पूछा, "तेरे माँ बाबू कौन है?" एड़े तो आएगी तो बिना माँ की होगी, ओड़े बिकी तो बिना बाप की होगी। वो छोरी की तो मरेगी। बिना बालक के तो कटर रहने, मन्ने किमें मगाने भी देनी थी। अर मैं तो इब भी नू कहूँ हूँ, आ जाएगी तो दोनुआं की इज्जत बचै, तेरी भी बचै, मेरी भी बचै, मेरे छोरे की भी बचै। ये बात दूसरे घर जा रही, फिर भी एक्सेप्ट कर लोगे आप? हाँ। रख लोगे उसने? रख लेंगे। हाँ, इतना बड़ा धोखा दे पाछे भी रख लोगे? मैं धोखा तो छोरी बदली उठना पड़े जी। तो के चाहो इब आप? मीडिया के सामने क्यां तै आए हो? के कारण? मीडिया स्यामी तो याए कहवां जी, भाई अच्छी तो इसती करी कोनी। ना तो देखो मेरा मामा छोरे ना अच्छी करी, ना मेरा मामा छोरे की बहू ना अच्छी करी, मेरा मामू ना अच्छी कोनी या बात करी, कोई छोटी बात कोनी थी। दूसरी बात, ले जणिया ने जमा ए गलती करी, उसती नू बेरा था या पहले उसकै जा री है, उनका रोला झगड़ा चल रहा है, कहिए चाहिए तो नू था मेरे गैल लागणा। मेरी बुआ मामा छोरा हो गया, हाँ। वो तलै तलै ले जे दूसरा उसते, तो फिर क्या अच्छी बात है यार? उन्होंने नू कहा कि तू मीडिया के सामने ना आइए, अब समझौता हो जाएगा। हाँ। अच्छा, और वा बजा लेगी फिर? जुणसा अमरीका बैठे नी, सगा मामा का छोरा तो मेरा वो है नन्ना। अच्छा। हाँ। नन्ना, कड़ै के आपके मामे? मटोर के हैं मेरे मामे तो। अच्छा। हाँ। ठीक है। ठीक है। मटोर तो मेरे मामे, मेरा मामा का साला का छोरा कै जा री बाबल बेड़ा। अच्छा। और संडील वाले का क्या कुछ मैटर था? संडील वाले तो उसके मामे हैं। संडील हुआ ब्याह, मतलब जो आपकी बहू है? हाँ, उसके मामे हैं। अच्छा। वो संडील भी ब्याह में जा रही थी, करीब हो गया होगा जी महीना का। ना, महीना तो कोनी, 2-2.5 महीने हो गए होंगे ले ले। तो वा ब्याह में जा रही थी, वा जाण लग गई अड़े तै। अच्छा। वो पहले तो अड़े फोन आ गया था उसका मामा का, नू बोली, "मैं आऊंगी, मैं तो बिक जी, कोई बात नहीं।" पर वो इतना उड़ा उसका, उनका घर है बिकी। उनका घर था, वा जाण लगी, उसका मामा और नू बोले, "मामे जे परमजीत बड़ेगी नहीं।" उसका मामा भी जुणा बात पर खा रहा इतने। अच्छा। हाँ, मुकेश। ओ नू बोले, "जे या बड़ेगी नहीं मंजू, तो मैं बड़ूंगा ही कोनी।" अच्छा। बात किसका पर का है? इसका परमजीत का? हाँ, रे। भाई, तो आप नू कहते शादी करी है कि नहीं करी? इब आप नू कहो बात शादी करी कि नहीं? हाँ। लोग दिखा तो करिए है। करिए, ब्याह उसने करया। ब्याह नू कोनी करया, पर टेंट गाड़े है। और? एक गाड़ी में चार जने गए थे। चौथी ब्याह ले ले, चौथी किमें कर ले। अच्छा। हाँ, रात ने 10 बजे ले आए, 9-10 बजे। मतलब भात भूत भरया गया है। भात तो मामा तै खड़्या दिखा दिया, ये मामा भी कहने खड़्या दिखा दिया। मामा ने कहना थी, मामा ने नू था भाई, ओड़ै तै ओड़ै बिक जे। हैं? एक बटेऊ के बटेऊ बदलना था मामा और ने तो। मेरा तो वा भुंडी लग गई थी, वा विक्की का अच्छी लग गई। विक्की नाम उसका? हाँ, छोरा विक्की नाम जुणसा ले गया, बड़बेड़ा का हो। हैं? इब जो तो मामा नू कहता, उसका भाई की छोरे और छोरी का ब्याह था। बोले, "आज या परमजीत बड़गी नहीं, मैं बड़ूंगा कोनी।" आज परमजीत और का गले जा रहे हो। या कोई सारी एक चाल करके अड़े तै गई थी वा। नू कोनी बेरा था, बहुत बड़ी कहानी हो जाएगी यार। फिर मेरा मामा आला छोरा भी किमें गुमराह करे रख्या। फिर मन्ने भी ले ले, नू कोनी बेरा था, बहुत बड़ा कदम हो जाएगा। और अपने ही कर देंगे। बाहर का कर दे तो देखो जी, इतना दुख आवे ना आवे। सही बात है, सही बात है। इब जे एक थाली में खा लिया रहो, करें तो दुख तो आवे, आवे है। हैं? तड़का बिल्कुल, अपना बन के काटो, उसमें बहुत दुख हो। हाँ, बहुत दुख हो जी। भाई, ये मिठाई का डब्बा भी आपने दिखाई दे रहा है, ये मिठाई का डब्बा भी धरया का धरया रह गया। और ये सामान, एक एक सामान है जो बड़ी मुश्किल से ये एक बात बताओ जी, वो अच्छा सामान है जो जिनने जोड़ रखा, मेहनत करके। वो बिक गई जी। वा नू बोली दारू पियार दा, कदे भी मेरी डॉक्टरी के ले लो, दारू पियार दा, कदे मेरी पीटी नहीं। और ऊं तू तू मैं मैं सबकी हो जी, देखो जी। हाँ, सबके हो, दो बासण घर में खड़के हैं। आज भी मोदी नू कहूँ, वो जुणसी जा री है, वो जुणसा लेके जा रहा है। श्री तुम्हारो मैं जे लिख के देंदे हो, बस सारी उम्र म्हारी तू तू मैं मैं नहीं होगी। 6 महीने कोनी पकड़े जी। और तो फरार हो लेके जाते। सबकी हो, मतलब, ये, मतलब, चौथा, तीसरा ब्याह करवाना। हाँ, तीसरा ब्याह होया खड़्या है। अच्छा। हाँ, होए होगा। इसी चीज पहला से तो क्या तो होगा, कुकर को आप या बात। ईब मैं और उसका आप तो परेशान हो रही हो, जी उतर गया उसका आप। हाँ, हाँ। मेरे तो जी उतरे, अगला कोना खुश रह लेगा। फिर एक यह बात हुई, चाहे तो नू को परेशानी भी दोहराई हुआ जी। चाहे तो नू पे किसी चीज ते तंग थी वा, बे इस चीज ते तंग थी। चाहे मैं किमें बैल करदा हो, अक उए मेरे ते परेशान थी वा, कि मैं इसी निजी बातां ते परेशान हो। कड़ियां कसूर काढ के तो जाओ वा। और जद वा पूरा भरया भरा घर के ठोकर मार गई नहीं, तो उड़ै मेरे दोनों टीम को लागे। बड़ी थाली का ठोकर मार गई। हाँ। हैं? और वा रुपये जा रहे हैं उड़ै। अच्छा, रुपये। रुपया में नू जा रही है वा। उसका जिसका जा रही है नहीं भाई। उनती घर बनवाना उठ रखे इनका। अच्छा, जो या परमजीत है इनका। हाँ, ये भी इनका घर बनागा। जो मतलब, अच्छा, विक्की है। हाँ, विक्की और ने रुपये देने उठ रखे हैं, 4-5 लाख रुपये। हाँ। तो भी इनका घर बनागा। फिर वो तो खरीदी गई है। हाँ, बच्चा खरीदी ले ले, जो देखा हुआ घणे दिन को नंदी। अच्छा। रुपये वाली घणे दिन को नहीं हटा। घणे दिन कोन चाल्या करदे। अच्छा, मतलब प्यार प्यार करया करदे के आप इससे पहले? लव मैरिज करी थी आप? मैंने तो लव मैरिज करी थी। और कुकर के सेटिंग हुई थी आपकी? या मेरा मामा का छोरा की साली है। हाँ। ठीक है, संडील तो इसके तो मामे हैं। मेरा मामा की छोरी संडील ब्याह रखी है। अच्छा। हाँ, इस उसमें थे। मतलब कांटेक्ट में कितने एक दिन रहे फिर तम? कांटेक्ट में साल एक भर रहे थे मामे। फिर साल एक में ब्याह कर लिया? ये ब्याह कर लिया, अरे रोंदे फिर। हाँ। मतलब ये लव मैरिज ना सही मानो के गलत है? दो चीज हैं जी इसमें। क्यूकर? जे लव मैरिज है तो लिविंग बंद कर दो, जे लिविंग है तो लव मैरिज कर दो बंद, जदे चलेगी, नहीं चलना कोनी। इब के कर रहे हैं, मन्ने लव मैरिज करी थी, आज छोड़ के लिविंग में रहा है। एक इसते भी दूर हटका बात, मैं लव मैरिज कर रहा हूँ। इब लव मैरिज करके चाहे मैं कसूरवार भी हूँ। को गरीब की बेटी ना दे कर दूसरा वो कर दे है, पछटा दे। इब जे लिविंग नहीं होंदा नहीं, वो आ नहीं जाओ दिकड़िया ना मैं जाऊँ था। हमने एक मणका रहना ही रहना पड़ा रे। ना वो ब्याह कर सके थी ना मैं। इब लिविंग में क्या हो गया, वो बैठ गई, मैं दूसरी नहीं ले आऊँ। मेरी छोरी का ना माँ, ना बाबू। छोरी की बिरान बट्टी। छोरी की बिरान बट्टी। मैं अड़े तो ले आऊंगा जी, जे दूसरी आएगी नहीं को। तन्ने मारे करे किसका कुआं है? देखो जी, मारे मारे की किसी भी हो। बिल्कुल, बिल्कुल। 100 में तो एक लुगाई होगी जो अपने मन के पैल लेगी। सही बात है। नहीं, कोई नहीं पाला। ओड़ा गई, अगला नुआ आ करेगा, किसकी है तू? के मुंह लेगा वो करेगी। तड़का देखो, छोरियां की ढब्बण भी होवे, छोरियां के यार दोस्त भी होवे। सही बात है। तड़का छोरा आले तो छोरा ने कहेंगे, "अरे तेरा बाप कौन सा था? तो इस बाप का तो कोनी।" छोरी ने भी तो नू कहेंगे, "ये तू कौन है इस बाप की? इस गांव की तो कोनी।" तड़का फिर एक बात और बिगड़ा है इस बात में। इब के करा है, इब जुकर बड़बेटा का दे दिया छोरी तो चलना ले गए मैं। हाँ। मारा गोत सोरेण है, के बरा सोरेण का भेज दे। हो गया का पूरा। जदे नु कवा चा तो लिविंग ना रखो। बे एक गला ब्याह करा इसका, छूट में, या दोबारा, दोबारा नहीं। विरोध करो आप, मतलब। हाँ। मतलब आपकी जिंदगी तबाह कर दी इसने, जो ये कानून बनाया। हाँ, यू चा तो लिविंग, एक गला रखो, चाहे लिविंग रखो, चाहे लव मैरिज रखो, एक ना कर दियो। इब तड़के के रह जाएगी, जे वो हमारा सोरेणे का भेज दी तो। ठीक है। हैं? छोरी तो खून तो मारा हो। उसके कपड़े आड़े पड़े सारे? सारा सौदा आड़े पड़ा जी, एक एक चीज देख लियो। छोरी के रे? छोरी के भी आड़े हैं, छोरी की माँ के भी आड़े हैं। परस परस तो मैंने भी देखे अंदर टंगे। तेरा परस परस के जी सारा सौदा देख लियो। अच्छा। हाँ, कोई दिखा दे भाई एक बार अंदर तो चल के ना, परस परस भी दिखा दे। और अलमारी में कपड़े भी, अलमारी भी बिल्कुल। हाँ, वो 6 दिन हो गए ले जा रहे हैं। अच्छा। इतना सामान तो सुबह जद भी कौन जुड़ा हुआ, इतनी तो जूती, जूती धरी है, उसके माँ बाबुओं की भी कोनी होगी। 15 जोड़ी तो जूती जुत्तियां की है। बस है। उनका सारा टब्बर पे कोनी पावा है। मैं तो इतनी जूती इधर है, मार के चली गई। हैं? एक यू पर है। हाँ। अरे यहाँ को उसकी, उसे का और मेरा की में नहीं। बिल्कुल, आप तो कई दिन पूरा ना देख ले। इतने तो होती तो चूड़ी चूड़ी हम तोल दिया। अच्छा। हाँ, जी, जुन से मैं नुगा मा मेनू, हाँ। के था जी, राना को कही एक बार ये बात। इनका सौदा के, इतने उनके सारे बड़के ड्रेस को नहीं होगी, उनका दो तीन टिंगरी हैं। हाँ। उन कहनी चाहिए भी नहीं, फिर बालक तो इसे उसके, इसे मेरे, अगलियां के भी। देखिए, हैं? नू तो कह दे हवा। हाँ। बा, वहाँ की मैं करता हूँ ना, करता तो के कोनी मैं। या बिल्कुल बाल्टी भी छोरी के कपड़े की जो भरी पड़ी है, और या अलमारी भी है जो या आपने भी देखी भरी है, एक यू भरी है। फिंगरप्रिंट भी भाई इसने संभाल के रख रखे, इतना प्यार है जो उसका करा था, लेकिन एक यू भरी है, या वाह, इसका दिल तोड़ कर नन्नू गई है, जो कर छोरी है, छोरी का यू। बता ले, हैं? हैं? पर रहने दो जी, क्या ने काढो, खामखा ही मेहनत हो गया। मेहनत संभालने वाली भी कोनी। संभालने वाली तो चाली जी वे। हाँ, फिर जब तो है। और अगले कोई संभालेगी, मैं तो अगले के भी नहीं संभाला है। हाँ। मेरा उजाड़ के किसी की चाहे तो जावे नहीं जावे तो दूर बात न लावे। उसे थी वो गलती तो जी माफ हो जाया करे। देखो, मेरे तो गलती हुई है। जे हमें दोनों इकट्ठे रहंदे नहीं। हाँ, दोबारा जो, हाँ। तो या बात भी हो रहा भाई, गलती करी थी तो दूर नहीं बहती। हैं? आ जाओ, आ जाओ, आ जाओ। बस फिर रख लियो, आ जाओ। भाई, फिंगरप्रिंट भी जमा संभाल के रख रखे, पोचा भी आज लगा है ना, सही बात होगी। हाँ, या बात तेरी जायज है। हैं? या बात तेरी जायज है, नीम देश और लुगाई के बिना घर की मैं, मैंने पोचा आज लगा। सच्चाई बात है यार। एक आदमी भाई कमा के नहीं ला सके, लेकिन घर संभालना लुगाई का ये काम होया। एक बात कहना चाहूँ मैं, या बात भी आपने सच्चाई कही, वो दिन का पोचा आज मेरे। हाँ। एक बात और है, 2 महीने पहला आपने बासण धोए थे, नी मजले पे नु गिनो धरे एक मत खावा, कदे भूख लग गए तो कदे पे रोए दे दिया। कुण को धोण वाली बेटी है जी, इतना होते रहे जिंदगी ने 4-5 महीने किस खातर कमावा? हैं? कल नु भी को थे मरूंगा मैं तो। पर और भी करांगे, हल्ला तो कोनी। और कराना के रह गए? देखो, मरना तो किसी चीज का सॉल्यूशन है कोनी। इब जीना भी किसी चीज का सॉल्यूशन कोनी जी। जीवा किसका सहारा? जीवां थे जिसका सहारा, छोरी मेरी नी, लुगाई मेरी नी, इज्जत मेरी खराब होगी। चाहे तो लव मैरिज करणी नी थी, करणी थी तो धुर निभाणी थी। अर इस बात का समाधान तो बैठ का हो। उसका भाई का ब्याह लग के यहाँ भर ली थी। मीडिया का स्यामी धरी के? सारा सौदा उसे का, जुत्तियां की तो जोड़ी इतनी है जी, पूछे ना। नई की नई धरी है, बता ले। जुत्तियां के मशीन भी नई की नई धरी है भीतर है। डब्बा पैक धरी है। हाँ। एक या भी धरी सुजाता की। हाँ, सुजाता की भी सारा सौदा है। उस दिन गई नहीं, वो तो 2 दिन पहले चाकी गंडासा लिया था। अच्छा। हाँ। मन्ने नहीं कदे भी वो करया। तो भाई ज्यादा वीडियो बड़ी हो जावेगी, और अगर दूसरा पक्ष वीडियो देख रहा है तो भाई वो भी अगर अपनी बात रखना चाह रहा है। या तो कहो ना कहो भाई, मैं कहूँ बड़बेटिया ने भी, मटोरिया ने भी और कराड़ आलियां ने भी, जे मेरा खोट है तो मीडिया के स्यामी आके कहो। जदे बेरा लगा मेरे मां खोट है। जी। ऊं नू कोनी, उसमें तो नू था, नू था, मीडिया का स्यामी आके कहो। भाई वो है, मेरे में खोट काढो। खोट काढ सही बात है भाई, इनकी खोट तो काढो इनमें, अगर कुछ खोट है तो इनमें। कसूर के है इनका? इन्हें प्यार करया था और भाई इनकी बच्ची भी है जो उसके साथ में लेकर जा रही। इसा तो मैं देखो जी, धक्का ते तो किमे लिया कोन था। हाँ, बिल्कुल। गल्ला आने वाली थी। हाँ, धक्का ते तो कोई किसी ने नहीं लेंदा। दूसरी बात, एक वो कहते बोले तो किमे खड़ा पिया के ले गया। वो अरे कॉर्पस का केस लाया था, 4 महीने छोटी रह गई थी, 18 साल तक। अच्छा। नारी निकेतन में। कै साल की वा? वो 21-22 साल की होगी जी। और आप कै साल के हो? मैं 25-26 का हो गया जी। अच्छा। हाँ, हो गया जी, इतना हो गया, देखो। ठीक है। वो के करया जी, मन्ने लाया था आधार card, pan card, family ID, vote, एक 10वीं की डीएमसी, उसमें 18 साल की थी। अच्छा। तो म्हारा एड़ा तो लिया था, फिर उनती चंडीगढ़ जब आपका ब्याह 18 साल की होगी थी? हाँ, इसमें हमारे कक्षा में तो होगी थी जुकर। फिर जन्म पत्री मैंने रखा है। अच्छा। जन्म पत्री में 4 महीने छोटी थी, चंडीगढ़ उनती केस कर दिया, हम पेश हो गए। तो जज ने बोला, भाई, चाहे तो कराड़ बिक जे और चाहे नारी निकेतन में बिक जे, बोली, मैं नारी निकेतन में जाऊंगी। तो नारी निकेतन में रही, 4 महीने की गई थी, 1 महीना नारी निकेतन में रही, 3 महीने उनका घरां थी। 3 महीने उनका घरां भी मैं कह का आया करता। आज मैं उनको नहीं नशा में ले गया था, एक वीडियो में कहा, वो नशा में ले गया था। 3 महीने उनका घरां रही, उड़े भी मैं देखा करता, रोटी पानी मैं खुआ करते। मैं तो कदे देखी भी कोनी, 3 महीने उनका घरां रहेगा, फिर मेरा कमे भी आंदी है। वो तो किमें दिखा था तो दे दिए है। एक बार उनका है, बोले, ये तो 6 किल्ले की जो, 6 किल्ले कवा है। जमीन है? हाँ, जमीन मेरा 6 किल्ले है। अच्छा। 3.5 कितनी आवा जमीन आपका? एक दुआड़ा आवा जी। 3.5 साल में तुमसे लुगाई ने नहीं नु बेरा लग गया नहीं, लुगाई होया, आदमी होया, भाई, कितना के सौदा आवा है। महीने में बेरा चाल जाए है। पर उसकी क्या का बेरा भी कोनी। जो ती मेरा 3.5 साल में नु बेरा लग गया नहीं, उसके एक दुआड़ा है, तो वह किसके ढूंढड़े बसाओगे? के भोली है वहाँ? भोली क्यों है? और? तेतरार है, जब नए नए खसम बना लेवा, भोली क्यों हो जाएगी? अच्छा। भोली तो वह है जो हैगी आएगी, मैं तो अड़े रहूंगी। ये पर अभी भोली तो वहां को आप है कि जिन 3 साल में हाँ, बस जे भोली लुगाई हो जाते हैं। भोली होंदी है, उड़ काम कोनी करा जी। उती उसका पहला तो चाहे तो उसका बाप की इज्जत देखनी थी, उसका बाप की नहीं देखी थी, गलती हो गई थी। इब तो गलती सुधर गई थी, आ जा हो गई थी, माफी मांग ली थी घर के अंदर, इब तीसरा काम कर लिया। आगे भरोसा का अगला करेगी? ठीक बात है। हैं? जिसकी बेटी खड़ी हो जाए कोर्ट में, खून के आंसू आ गए उसका। बिल्कुल। पानी के तो आना तो रहे जी। और उसकी माँ नु खेड़े खेड़े पाटा है। अच्छा। हाँ, क्यों? फेर अब गीत गाओ थी, उसकी माँ कोर्ट में खड़ी थी। कि मैं गुद गुद कर दी थी। वो देखो थी तो क्या कर दी थी, कोर्ट में खड़ी हो रही। तो भाई आपकी क्या राय इस वीडियो के प्रति? आपने आपकी राय भी जो सब कमेंट के जरिए जरूर रखनी। मिलते किसी और वीडियो के साथ में, तब तक के लिए जय हिंद, वंदे मातरम।